पी मलिक म्यूजिक की नई प्रस्तुति, पी मलिक। कि वो अंजना का विवाह पक्का हो जाता है पवन से। और सखियों ने जब जिकरा सुण्या तो उसके पास जाती और कहती कि अंजना, हम तो तन्नै पढ़ी लिखी स्याणी मान्या करदे बेबे, अर तन्नै के चाला करया है, के बात? न्यू बोले, और नहीं पाया तन्नै कोए दुनिया में, क्यों? क्या? न्यू बोली है। ए इज्जत सुथरे और भतेरे। हे तू कित छोरां के तोड़े में ए आच्छी कोना लागी अंजना पवन भूप के जोड़े में। इज्जत सुथरे और भतेरे, कित छोरां के तोड़े में। आच्छी कोना लागी अंजना पवन भूप के जोड़े में। इज्जत सुथरे और भतेरे, कित छोरां के तोड़े में। आच्छी कोना लागी अंजना पवन भूप के जोड़े में। इज्जत सुथरे और भतेरे। इब्बी टाइम सै, इब्बी मान जा। के जब तक हमनै बेरा लागी बेबे, बेदन नहीं मिटती गात की। एक कोए बीच में बिचौलिया इसा नहीं पाया जो भांजी मार दे। संदक दिखा सकती, तू के और वो के। क्या कहा? ए अपने, ए अपने हाथां आप करे सै, अपने हाथां आप करे सै। मत कर बहना चाला है, पवन भूप में सात कमी सै, कर दे ब्याह का टाला है। ए तू सै कती सफेद हंसनी, वो बिल्कुल कागा काला है। वा सै रात अंधेरी बना, लेरी चांद उजाला है। वा सै रात अंधेरी बना, तू लेरी चांद उजाला है। एक संगमरमर की है, संगमरमर की टुकड़ी सै, वो पसंग फूटे रोड़े में। इज्जत सुथरे और भतेरे, कित छोरां के तोड़े में। आच्छी कोना लागी अंजना पवन भूप के जोड़े में। इज्जत सुथरे और भतेरे। जिस टाइम वो पवन भूप ने अंजना को दुहाग दे के और अपनी सेना का कार्यभार संभाल लिया, बताते हैं अरसा 12 साल का बीत जाता है। उन्हीं दिनों लंका के राजा रावण और पवन के मामा का युद्ध छिड़ा हुआ था। पवन को कह दिया कि भाई, सेना को लेकर युद्ध स्थल पर आ जा। बताते हैं कि 12,000 फौज लेकर मंत्री और पवन भूप वहां से चल पड़ते हैं। जब एक जंगल बियाबान से गुजर रहे थे तो रात्रि का प्रहर, मंत्री ने कहा, महाराज, के बेरा कोई हिंसक जानवर हमला कर दे, क्यों ना पड़ाव डाल दिया जाए। एक बहुत बड़ा बरगद का पेड़, उसके नीचे पड़ाव डाल दिया गया। 12,000 फौज सोवे, मंत्री और पवन भूप पहरे पे। और जब रात के 12 बजे चकवा और चकवी नाम के दो पक्षी अपने विरह की दास्तान शुरू करते हैं। एक न्यून बैठा और एक न्यून बैठा। चकवी कहने लगी, चकवे, कोई ऐसी दास्तान सुणा जिससे रात बीते। के जग बीती सुणेगी, कब बीती? के आज तो जग बीती सुनने को दिल करता है। कहने लगा, जिस पेड़ के ऊपर हम बैठे हैं, इसके नीचे एक इतना घोर निर्दयी पापी इंसान आया हुआ है, जिसने अपनी ब्याही को त्यागे 12 साल हो गए। अर घणी ना बोले, तेरा मेरा बेरा लाग जाएगा तो हमने भी जान तै मरवा देगा। तो अपनी विरह की दास्तान शुरू करते हैं। और एक बात में क्या कहा? ए रे न्यू बोल्या मैं आधी रात परिंदे बोले। हे रे वा चकवी जंग छोवे थी। और पैर ऊपर वो पवन जागता और फौज पड़ी सोवे थी। ए रे आधी रात परिंदे बोले रे, वा चकवी जंग छोवे थी। पवन जागता, फौज पड़ी सोवे। आधी रात परिंदे बोले। देख चकवी कहण लगी चकवे ने। ओए चकवी कहण लगी चकवे ने। प्रेम जाल में फंस के ओम नाम ने भूल गए सब घरवासे में धस के। धर्म की चर्चा करनी चाहिए तले राम के बस के। कुछ कहो बात क्रिया की जात, म्हारी रात कटे हंस हंस के। कहो बात दरिया की जात, म्हारी रात कटे हंस हंस के। ओ मीठे बोल, ओ मीठे बोल, चकवे ने मोवे। ओहो, आधी रात परिंदे बोले, चकवी जंग छोवे। अरे पैर ऊपर पवन जागता, फौज पड़ी सोवे। आधी रात परी। हमारे लिए बहुत ही सम्मानित कैप्टन अजीत जी 100 रुपए से पार्टियों का मान सम्मान हौसला अफजाई करते हैं। कैप्टन साहब का बहुत बहुत धन्यवाद किया जाता है। धन्यवाद। ए तू पढ़ी लिखी, ए पढ़ी लिखी स्याणी सै, ए पढ़ी लिखी स्याणी सै। पर्दा हूँ हे हद करगी, इतना भुंडा वर टोह राख्या, अंजना तू निसरगी। सरगी। ए दुख में साझा करण लाग री, या म्हारे भी जरगी। अरे साच बता दे अंजना बहना, क्यां के ऊपर मरगी है। साच बता दे अंजना बहना, क्यां के गई ऊपर मरगी। ओ कोढ़ी दुखिया, कोढ़ी दुखिया माखी बण के दांत खाज और फोड़े। इसते सुथरे और भतेरे के छोरा के तोड़े में, आछी कोन्या लागी अंजना पवन भूप के जोड़े में। इसते सुथरे। देख सही सांझ का कह रह्या सूं। ओ सही सांझ का कह रह्या सूं। या आली रात शिकार में चकवी आंख लागती कोन्या। पैपण तेरे फेरे में, तेरे दो दिन का जीणा दुनिया में, गर्दश के चक्कर में, पहरेदार पवन कोन्या, तेरे आगे करूं चक्कर में। पहरेदार पवन कोन्या, तेरे आगे करूं चक्कर में। क्योंकि अंजना रानी, ओ अंजना रानी, पैर पड़ी, दुख अपने ने रोवे थी। आधी रात परिंदे बोले, ओ चकवी जग धोवे थी। पहरे ऊपर पवन का फौज पड़ी सोवे। आधी रात पर ओ मर गया। आ घोड़े। ए पढ़ी लिखी ने वरया नहीं। ए पढ़ी लिखी ने वरया नहीं। उदयवर दशा छैल इसा, कितनी तू घूमती फिरती, करवाता जग की सैल इसा। ए किस तरियां तू रहती सती, नल राजा का महल इसा। ए दासी बंदी टहल करे, कितना करिए बहना फैल इसा। ए दासी बंदी टहल करे, मतना करिए फैल इसा। ए तू जितना चाहिए, जितना चाहिए, मार बढ़ती है, के सै हाथ सकोड़े में। इसते सुथरे और भतेरे, छोरा के तोड़े में, आछी कोन्या लागी अंजना पवन भूप के जोड़े में। इसते सुथरे। फिर बात कहण का मौका कोन्या। ओ बात कहण का मौका कोन्या। वो चकवा न्यू बोल्या, पवन भूप पैरी पे पड़ियो, आज गजब का बोला। फिर पाप जगत में फैल गए, धरती का पर्दा डोल्या। हाथ मसलती तू चकवी रहेगी, ना भेद बात का खोल्या। हाथ मसलती चकवी रहेगी, ना भेद बात का खोल्या। इस पाखंड के वो, ओ पाखंड के वो, फंसे दुनिया, नुसे मटले ढोवे थी। ये रे आधी रात परिंदे बोले, चकवी जग धोवे थी। पहरे ऊपर पवन जागता, फौज पड़ी सोवे। आधी रात। हट, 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 हट। और एक बात बता दूं, कड़े फंसा है इन माणसां के, ये तो न्यू कर दिया करे के इबी मान जा छोरी, ना फिर रोवेगी लमणिया में। क्या कहा? मेहर सिंह की, मेहर सिंह की गेल्यां जाके, मेहर सिंह की गेल्यां जाके, बिचल जागी जाटां में। सिर पै भरोटा, गोड्डे टूट जा, दो दो कोस की बातां में। सक्कर दोपहर करे लावणी, हाथ फूट जांगे टाटां में। ओ जवार, जवार नै आली खाल तार ले साट्यां में। ओ जवार, जवार आली खाल तार ले साट्यां में। एक मेम साबर, मेम साबर, छिटम छिटा उड़ै गोबर माटी चोळे में। इसतै सुथरे और तेरे के छोर्यां के तोड़े में, आच्छी कोन्या लगी ना पवन भूप के जोड़े में। इसतै सुथरे और बतेरे। बात में वो चकवा और चकवी आपस में जो विचार कर रहे थे कि चकवी, जिस पेड़ पे हम बैठे हैं, इस पे इतना घोर निर्दयी पापी इंसान आया हुआ है, जिसने अपनी ब्याही को त्यागे 12 साल हो गए, लेकिन सच्चाई कड़वी हो है, जब तेरा मेरा पता लग गया, हमने भी जान तै मार देगा। न्यू बोली, महाराज, साची बात कह रहे हो आप तो, साची में के रोला है? अगर रोला है सच्चाई का रह गया। साची बात कहण में दुख साथ, साची बात कहण में रोला हो है। क्या लिखा आखिरी कली में? क्या बता? ये कपूर सिंह कपूरे सन ऑफ कन्हैया लाल जी, बाबा जियों के इस धर्म कार्य में 5100 रुपए से अपना योगदान करते हैं और 100 रुपए पार्टी के नाम से बार बार धन्यवाद किया जाता है। भाई का बहुत बहुत धन्यवाद, जिसने बाबा जी के नाम से, बाबा समाज वाले के नाम से इतना बढ़िया योगदान किया और 100 रुपए से पार्टियों का मान सम्मान किया। और सभी दानी सज्जनों से प्रार्थना है कि आपका कार्य आपने करना है, बढ़ चढ़ के इसमें हर साल अपना योगदान करते हो। अबकी बार भी इसी आस उम्मीद से यह कार्यक्रम है, तो सभी बढ़ चढ़ के भाग लें। क्या बताया? देखे होई बात, ए होई बात कहने में चकवी, ए होई बात कहने में चकवी। नहीं दोष म्हारा सै, संतां के डेरे में वो पापी पवन राज आ रहा सै। तेरे काम परोणा जाट मेहर सिंह ले सुर में गा रहा सै। लखमी चंद से ज्ञान दिया, न्यू तमने समझा रहा सै। लखमी चंद से ज्ञान लिया, न्यू तमने समझा रहा सै। पतिव्रता सेवा, पतिव्रता सेवा पकड़न लागी, जो गंगा में बोवेगी। तेरा परिंदे बोले, चकवी जंग जोर थी। पहरे ऊपर पवन जागता, फौज पड़ी सोवे थी। आधी रात परिंदे बोले।